विक्की, तू तो बोले भी है। मैं क्यों हूँ भाई? तेरे लिए डांट ले, इसने बुलाया था मैं। खड़ा हो ले, अड़ै ना आके। हैं? बाबू, मैंने कह दी ना, मैं उससे तो ब्याह करूंगा वैसे। अरे, करवाऊं तेरा परथा, हैं? शर्म आवै तन्नै? अरे, न्यूए बड़ा लगा के इतना बड़ा गिरा के, इसतै अच्छा तो अनपढ़ रह जाता, हैं? म्हारी नाक कटवाणी है तन्नै, करेगा लव मैरिज। अनपढ़ होता तो बाबू ये काम कोनी करता मैं। पढ़ा लिखा हूँ, भगवान ने दिमाग दे रखा है मेरे तै, सब किमे सोच समझ के कर सकूँ मैं। तो माँ बाप की भी सोच ले किमे। के बात हुई बाबू, क्यों कलह मचा रखी सवेरे सवेरे? भाई, इसकी सुन ले, न्यू कह लव मैरिज करूंगा मैं तो। तो मैंने गलत के कह दी भाई इसमें, मेरे समझ में कोनी आ रही। कमाल कर दिया यार, फिर हम क्यां खातर बैठे आड़ै? तो तू लव मैरिज कर रहा, तन्नै दो क्लास पढ़ ली तो, अरे हम भी कॉलेज में गए हैं यार। भाई, कॉलेज में गए हो, ठीक है, थारा बाबू ने ब्याह करवा दिया, अलग बात सै। मैं तो अपना सोच समझ के कर सकूँ हूँ। तो हमारे दिमाग कोनी, पागल हम? हम गलत करां तेरे खातर? भाई, मन्नै कोनी बेरा, मन्नै कह दी ना, मैं ब्याह उस्से छोरी तै करूंगा तो करूंगा, बात खत्म। अरे, किस तरह करेगा? हम पागल हां के? इतना खर्चा ला रखा ना, ये काम करने खातर कोनी ला रखा, ठीक? खर्च कर रखे हैं, रुपये लगा रखे हैं, तो कोई नया काम कोनी कर रखा भाई, फर्ज सै थारा यो। अरे, हर आदमी करे अपना बेटा खातर और अपना भाई खातर। खर्चा लाओ ना वह, तो फिर देही भी बधाऊं इसे काम कराऊं की। देवर, तेरी अच्छी बात कोनी है, मैं इतनी देर तक खड़ी खड़ी सुणन लाग रही हूँ। तो भाभी, के सुन लिया फिर, के गलत कह दी मन्नै? मेरे तै न्यू बता, तेरा भाई कोनी पढ़्या के कदे कॉलेज में? इसने तो कदे कोनी करी लव मैरिज। तो भाभी, सारी आंगली एक सी थोड़ी होवे, इसने कोनी करी तो ठीक सै, मैं तो करूंगा। म्हारा ब्याह भी तो बाबू का ही करवाएड़ा होगा, हम ढंग तै ना रहते के? अक म्हारे बीच में प्यार प्रेम कोनी? तो मन्नै कद कही है थारे बीच में प्यार प्रेम कोनी, तुम कोनी रहते ढंग तै? दो दिन कॉलेज में घूम लिया, कैफे में चला गया, तन्नै वो प्यार बढ़िया लगन लग गया, हम बेहूदे लगन लगे सारे। शर्म कर किमे। मन्नै कोनी बेरा भाई, और ना मेरे तै भाषण दो। मन्नै कह दी ना एक बार, मैं ब्याह उससे तो करूंगा, चाहे किमे कर लो तुम। कर ले तू ब्याह, और आड़ै घर नै बड़ के दिखाइए, तन्नै मैं बताऊंगा। हाँ, तो कर लूंगा बाबू, ठीक सै। कर लूंगा, शर्म भाजगी। कर तो फिर हम भी देखां ही, किसा करे तू परथा। बाबू, थम भी इतने छो में क्यां तै बोलो थे, आराम तै समझा दो, बालक बुद्धि है उसमें। बेटा, किमे बालक बुद्धि कोनी, इतना पढ़ रहा है, बालक बुद्धि है, हैं? और जब वो परथा करके घर नै आ गया तो? जीण कोनी देंगे लोग, पड़ोसी पड़ोसी ताने मारेंगे। हाँ। ठीक सै बाबू। दिमाग खराब कर दिया टिंगर ने तो यार। माँ। हाँ बेटा। तैं रसोई में बड़ी रहिए, वो बाबू ने मेरे सपोड़े मारे उठै। क्यां तै मारे, मन्नै बता। मन्नै तो ब्याह की कही थी माँ। तो ब्याह की कही थी तो बेटा उसने मारण का क्या वो होया उसका मतलब? बेरा कोनी माँ, मन्नै तो न्यू कही थी माँ, लव मैरिज करूंगा, एक छोरी पसंद सै मन्नै। इसा काम करेगा तो बेटा थप्पड़े खावेगा। ठीक सै माँ, तम सारे एक से हो, मन्नै बेरा पाट गया थारा। न्यू कोनी, ले पढ़ाई में ध्यान धर ल्यूं। छाती भरते हैं इसको पहले। इसके के हो गया? हाँ, के बात सै, बोल। कित रह गया, कितनी देर होगी? हद होगी भाई, तेरे आगे तो आण लाग रहा हूँ, घर तै लिकड़्या भी कोनी होया ढंग तै। फिर लिकड़्या क्यां तै कोनी, इतनी देर मैं आड़े बैठी रहूंगी के? डट जा, आऊँ हूँ, कलेश हो रहा घर में, तन्नै के बेरा इस बात का। आ जा जल्दी। कित रह गया, इतनी देर होगी आड़े बैठे ने, कदे भी टाइम पे ना आवे। आ तो गया। आण नै के, मैं ऑस्ट्रेलिया जा रहा था, आ तो गया। मेरे तै तो 9 बजे का टाइम दे देवे, खुद 10 बजे आओगा। आड़े बैठी अच्छी लागूं के मैं? एक बात बताऊं तन्नै, अच्छी लागण की चीज अच्छी लाग्या करे बैठी, समझ गई? तो इतनी लेट क्यों है, न्यू बता दे। अर के बहस होगी थी घरां? फोन पर को था, बहस होगी? होगी के, वो तेरे आली बात, तन्नै ब्याह की जिक्रा करया था, मन्नै ब्याह का जिक्रा कर दिया बाबू आगे, अर कर दे ऐसा दिया घुमा के सपोड़ा, इब भी दांत दुखै है। बता, इसा भी हो जाए के? तेरे घर क्यां शर्म कोनी आई तेरे मारती हाण? दांत पाड़न लाग रही है, वो तो मन्नै बेरा है किसा हो जाए है। हंसी तो आवेगी जब तू बातें इसी करे। अच्छा छोड़, न्यू बता, इब के बोले तेरे घर के, ब्याह करेंगे अक नहीं करेंगे? बोलने के थे, नाट गया मेरा बाबू तो साफ, और भाई भी नाट गया। लेकिन मैं तो कह आया, मैं ब्याह करूंगा तो उसे तै करूंगा, नहीं मैं ब्याह ही कोनी करूँ। अर नू क्यूकर नाट गए? जब तो तू नू कह था मेरे घर के सारी बात मानें हैं मेरी, जो मैं कहूंगा वो ही करेंगे। अरे तो मन्ने थोड़ी बेरा था यार, नाट देंगे तेरे खातर। तो मन्ने ना बेरा, इब अपने घरक्यां ने क्यूकरे मना, मनाने तो तन्ने पड़ेंगे। देख, देख के स्याणी बन रही, अपना भाषण देण लाग रही। मैं नू कहूँ, मैंने इतनी भी कह दी कि मैं उसे तै ब्याह करूंगा, और के कहूँ? हाँ, तो तू कह दिया कि मैं किते और ब्याह ना करूँ, कदे तेरे घर के किते और ब्याह कर दें और मैं आड़े बैठी रहूँ। मतलब मैं इंग्लिश में बोलण लाग रहा हूँ कुछ? ठीक है। ठीक है। मेरी बात सुन, ज्यादा भड़क ना ले, मन्ने चाहे ना कोर्ट में जाके फेरे लेने पड़ो तेरे गैल, ब्याह मैं तेरे तै ही करूँगा। ठीक है, वो तो टाइम बतावैगा के करेगा तू। चाल इब, चाल इब, के बैठा रहोगा आड़े? मतलब बस इसे मारे बुलाया था पूछने खातर, फोन पे पूछ लेती फिर। फोन पे के पूछ लेती, क्लियर बात तो हमेशा में होवे। चाल इब, खड़ा ले। सही है भाई तेरा काम। के चाले पाड़ रखे हैं? के हो गया? काम का लाग रही है, पूरे दिन करे काम तो। तो थारे धोरे बैठ जाऊं? थमने तो किमे काम सै नहीं। रसोई में आऊं तो रसोई में पीछे पीछे, कमरा में जाऊं तो कमरे में पीछे पीछे। लस्सी बना दूं थोड़ी? लस्सी कोनी, इसी बात करी तने जहर बना दे। हे भगवान, के हो गया बताओ? बैठ जा, दो घड़ी बतला लूँ, तेरे तै बतलाना, और के। ठीक सै, काम तो फेर ही करूंगी, थारे धोरे बैठूंगी, बताओ। बैठ गई। लो। वो थारे धोरे बैठूंगी, बैठ तो जा। माँ बाबू आ जाएंगे खामखा, नू कह देंगे। फिर भजा के ले राखी है? अरे ब्याह के ले राखी है। थोड़ा ठीक ना लागे। ठीक सै। पागल हो रहे हो तुम तो। चले जाओ, मैं कह दे। बस यही बात कहना आए थे? हाँ, तो और क्या करूँ? बाबू आ जाएगा, माँ आ जाएगी, जण तो दूसरे देश तै भाज के आ रहे हाँ। भाज के तो ना आ रहे, फिर किमे शर्म लिहाज भी होती होगी। अरे तो मैं क्या कहूँ तने, किमे कहूँ, किधर चिपट रहा हूँ, बैठने में क्या लागत रहा है? तो बराबर बैठना जरूरी कोनी, न्यू भी बात कर सकूँ मैं। चरणा में बैठ जा। हाँ, चरणा में बैठ जाएंगे। हाँ, बराबर ना बैठे। बताओ। चाले पाड़ आई। कुछ ना, बस मैं आ गया था बतलाने। कुछ ना बस, तो मन्ने काम कर लेने दो। कर ले, जा। लस्सी ला दूं क्या? कितना छो में होके गया है। माँ, थम क्यां तै तारण आए हो इनने? कोई बात ना। कर लूंगी। कोई बात ना बेटा, ये छाया में पड़े थे तो मैं सुखा दी मैं। कोई बात ना माँ, थारे गोड्डे में दर्द रहे ना, मेरे ती कह दिया करो जो काम हो वो। ठीक। न्यू तो सही है, क्या है माँ, ना सूखेंगे उरे, घाम में गेर दूं। सुनो हो। हाँ। छोरे का क्यां तै मारे है, बराबर का छोरा हो रहा हो। और उसका आरता तारूंगा के? तन्ने बेरा हो किसे लक्षण करे, न्यू कह भजाई लाऊंगा इस छोरी ने। हैं? शर्म नहीं आंदी उन्हें थोड़ी बहुत? या बात आराम तै भी कह सका था। अरे आराम तै कोनी कही है के, कितनी बार समझा लिया। और तू के मेर ले उसकी, तन्ने तो बिगाड़ दिया। खड़ी हो ले, ना कहते तू भी खागी। ये माथा लागे है तेरी सारी हाण, ये बात रहे तेरी। माथा लागे है, दिमाग खराब कर रही है। ठीक है, चलो। हाँ बोल भाई, कित गया था? मैं तो कित जाऊँ था बाबू, मन्ने बता, ब्याह कोनी करवाना के तमने वो? तेरे ताईं के कही थी, तेरे समझ में कोनी आई, हैं? ठीक सै तो बाबू, एक काम कर, मन्ने मेरा हिस्सा दे दे आधा। हिस्सा? हाँ। क्यां का हिस्सा? घर में है, जमीन में, प्लाट प्लूट सै जो उनमें। कमा किधर गया था, क्या हिस्सा मांगे? बाबू, किसी बात करने लग रहा है ये? अरे, क्यां का हिस्सा होगा तो तू तो बता मन्ने। सारी चीजा का होगा, इस मकान का भी होगा, बराबर में दो प्लाट पड़े उनका भी होगा, जो खेत सै उनका भी होगा। 1 रुपया भी कोनी, किसा हो है? अरे, तो लिकड़ जा। अच्छा, मतलब वो होता रहे, एक मैं कोनी है? तू था, लेकिन तू अपने लक्षणा से गिर गया। लक्षण ने मैंने कौन सी गोली मार दी है? सारी दुनिया ब्याह करे है, मैं किमे न्यारा करने लग रहा हूँ बाबू? वाह बेटा वाह, मान के गोली और मार दे बाबू के, फिर कर लिए ब्याह। बाबू, मेरी बात सुन, मैं फालतू बात करने खातर कोनी आया, जो काम की बात सै ना वे कर ले। काम की हो रही है, अपना पास पकड़ जा, तेरे ताईं बता दी है, हम नू सोचा हमारा एक ए बेटा है। तो बाबू, हिस्सा तो देना पड़ेगा, नू नहीं देगा, फिर दूसरा तरीका देओगे। तो क्यां का हिस्सा? हद है भाई, जब बाबू के नाम सै वो सारा आधा मेरे नाम आओगा वो। नू कितना होगा, हैं? कैसे आ जाएगा नू? सरकार के भी रूल सही है, कैसे आ जाएगा नू? सरकार मैं इस घर की, सुन गया, भाड़ में जान दे। ठीक सै, तो मन्ने लेना भी आओ फिर। हाँ, ले लिए जा। ठीक सै। लेगा हिस्सा। इतने कुबीज पैदा होया मेरा ने, हिस्सा मांगे है। इसमें लाग रहा बाबू हुकटा में, किमे सोची कि नहीं सोची ब्याह की? कौन से ब्याह की? हैं? मेरा ब्याह की और कौन सा ब्याह की? शर्म नहीं आंदी तन्ने? कितनी बार समझा लिया, तेरे समझ में कोनी आवे? कोनी करवाओ ब्याह? कती नहीं करवाऊं उस छोरी गेली तो। ठीक सै, तो मन्ने मेरा हिस्सा दे दो। हिस्सा? क्या हिस्सा? हिस्सा, घर में हिस्सा, प्लाट में हिस्सा, दो प्लाट में पड़े उनमें हिस्सा। रुक जा, इब दूं तन्ने हिस्सा मैं। रुक जा एक बार, मैं बताऊंगा। पागल हो रहा है बाबू? पागल तो यो हो रहा है भाई, हिस्सा मांगा है, बोल, दे दे इसने हिस्सा। तो दे दे ना, फूक दे हिस्सा। क्या करना है, इन्ने आग लगानी आज नहीं तो कल। अरे इसने क्यां का हिस्सा दे दूं मैं? कमा के धर के गया क्या है? आग लाण खातर रुपये कोनी भाई। तो डट जा ना बाबू, खामखा। अरे क्या डट जा इसका? एक मिनट मेरी बात सुन बाबू, लठ मारा तो क्या हो जाएगा? जो हिस्सा बने वो देना पड़ेगा। कोई हिस्सा कोनी तेरा आड़े, क्यां का हिस्सा मांगे मेरे? ठीक सै, तो मन्ने लेणा आओ, मैं ले लूंगा अपना आप। ले ले जा। अरे ओ, तू घणा उस्ताद हो गया के? लेणा और मनवा हुआ है। इसकी आंख्यां पाणी मर गया, बाप भी दिखाई कोनी देंदा इन्ने। भाई, तैं समझा दे ना, क्यों मेरी छाती पैर धरवा रखे हैं बेफालतू में? या बात रही ना, मैं घर छोड़ के चला जाऊंगा, बता दी बाबू। अरे तू तो कित जागा के नहीं जागा, मैं तन्ने इबे भगाऊं हाथ पकड़ के। बाबू! अरे देख ना। के कर रहे हो थम यो? के कर रहे हैं बेटा, तू भीतर आ ले चुपचाप। ना बाबू, न्यू नहीं करया करें, इब्बे इसमें समझ कोनी। मैं न्यू सोचूंगा, मेरा एक बेटा है, एक मर गया। ठीक सै, मर गया मैं, और जिंदगी में इस घर में पैर कोनी टेकूं, उठे ब्याह करूंगा। जा, रोक लियो कौन? विक्की। कोनी ब्याह करेगा। बापू वो गया, यो जाण दे बेटा, भीतर नै हो ले भाई तू भी। ल्याओ ना उसने। इतनी बार समझा लिया उसको, कोई बात पल्ले नहीं पड़ती। के ल्याऊं ना, हिस्सा मांगे है, बता आग लगाना नहीं सच्ची उसने, ये तो घर ने त्यागे जमा। बेटा, इतनी उम्र होगी म्हारी, इसे लक्षण हमने किसे बालक के ना देखे, यो भी तो पढ़ा लिखा है। तो बाबू वो न्यू घर छोड़ के चला गया, यो के ठीक काम होया है? ए, जाण दे बेटा, जाण दे, इसी औलाद ते तो अच्छे ना होने तो ठीक सै। बाबू, वो तो इसा सै, थम भी क्यों उसके बराबर हो रहे हो? फिर थारे में उसमें फर्क के रह गया? और दुनिया के थूकेगी कि एक बेटा तो घर ने राख राख्या है अर एक ने काढ दिया। दुनिया तो बेटा बाद में भी थूकेगी, किसी छोरी ने बचा लिया तो। और तो तेरी जान में ब्याह कोनी करेगा के वो? ब्याह तो करेगा बाबू वो। करण दे, घर ने बड़न कोनी दूं मैं, कर लेगा, पर मर जाएगा किते। के बताऊं? ठीक सै बाबू, बैठ जाओ, चाय बना के ल्याऊं। सर में दर्द कर दिया, इसे निरभाग पैदा होया है। हाय। हाँ बेटा। वा तो सिंगार में टेढ़ी हो रही होगी ते। रोटी ल्या दे न, भूख लाग रही। ले आ। क्या हो गया? इब तक नाराज हो काल आली बात तै? नाराज सूं? राजी होने वाला कौन सा काम कर दिया तने? ठीक है, जब नाराज ना हो तो फिर रात ने भी ना आए, नीचे माँ बाबू धोरे सो गए। फिर के बात होगी? तो पहले भी आड़े सोया था, एक आध दिन सो जाऊं तो जी लाग जाऊंगे, पाँव दाब दिए, के बिजली पड़गी? रहण दो, सब समझूं मैं। अरे इसा तो किमे बड्डा पाप करया भी कोनी, घर का काम मैं तो कर रही थी। वो तो करे जाई बे, मन्ने बेरा तू एकल खुंडी है, एकली रह के राजी है, तो कर घर का काम, कड़े दिक्कत है? इब निपटा लिया काम तो बैठ गई थोड़ी देर धोरे, नुए बात करोगे के मुंह फुला के? लिया तो मन्ने निपटाना ही है। भगवान, मतलब मन में आया वो ही बोलना। हाँ, बोल लूंगा मैं तो, जब तू बोल लेगी तो। मैं गया था तो बात करना सही में, क्या बोली? बस, जरा देखो ये बात, ये काम। तो बात तो करूँ ही थी। हाँ, तो कर ले काम, फिर तेरा ही है। थारी बिना फालतू की जिद रहे है, मेरे धोरे बैठ जा, न्यू हो जा, न्यू हो जा। ना उड़े बैठ जा, जाए बाहर ना, गली में। क्यां तै बैठ जा, ना जाऊँ मैं तो। ना जाऊँ मैं तो। और ज्यादा मुंह फुला के रखा ना, मैं माँ बाबू ती कह दूंगी। क्या कर लें तेरे माँ बाबू? लेखा रख्या है, ना तेरे दहेज ले रख्या, चार साड़ी ले आई थी। मैं अपने माँ बाबू की बात ना करती, मन्ने ना आवे ये काम। हाँ, मैं थारे माँ बाबू की बात करूँ हूँ। हाँ, फिर ठीक सै, ना ती बे, मतलब, दिवा रख के। ठीक सै, इब सीधे हो जाओ, रोटी घाल ला दूँ? रोटी लेने गई है माँ, तेरे भरोसे के, तद भूखा मर दी। फिर मैं ला दूँ घाल के? लिया तेरा जी है तो। खा लोगे मेरे हाथ की? हाथ धो लिए, खा लेंगे, दिक्कत है? हाथ धोने में भैंस ब्याह के आई हूँ। वो तेरा बस की भी ना है। ठीक है, थमने तो सारे हाणी आडी बात करनी। ले आऊँ रोटी। सीधी बात है। ये न्यू सोचे हैं, ली ब्याह कोनी कर सकता लिकड़ के। हेलो। हाँ। कित सै? घरां हूँ, और कित होऊंगी? घर नै तो एक काम कर, आ जा, हो गया काम। के काम हो गया? के काम हो गया? काढ दिया घर तै, और के काम होता? घर तै काढ दिया, न्यू क्यूकर काढ दिया? धक्के मार के काढ्या हूँ, थप्पड़ मारेंगे, लठ मारे थे। फिर तू पागल है के, इब कित जावेगा? जाऊंगा। अरे चार पांच जोड़ी कपड़े घाल ले, आ जा, ब्याह कर कर किते रहवांगे, अपने किराया कराया पे ले लेंगे मकान। फिर ब्याह तो कर लेंगे, किते ठिकाना तो हो, न्यू एकदम किते घर बसाया जाया करे के? लिकड़ के आओगी, कोनी आऊं, न्यू बता। आ तो जाऊंगी मैं, के नाटू हूँ। तो आ जा फिर। ठीक है, आऊँ। उठै ए मिलिए पार्क आगे, जल्दी आइए। ठीक है। ठीक सै। यो मिला ऊपर, ऊपर का एक कमरा है, लैट्रिन बाथरूम रसोई है, सारी चीज, ठीक सै। थोड़े दिन काम चला ले, फिर ले लेंगे कोई घर है। ले, ये धर दे सारे कागज, बहुत जरूरी काम के ही हैं। इन्हें तो धर दूंगी, फिर एक बार तू घर आई बात करके देख लेता, के बेरा तेरे घर के बुला लेते हमने। तेरा दिमाग चाल रहा है के? अगले मेरी शकल देख कर राजी कोनी, तू उनके घर ने बात कर लेता। तो फिर नू तो बता देता, हमने ब्याह कर लिया, के बेरा बुलाए लेते। एक बार बात तो करके देख, माँ बाप का दिल इसा होवे, के बेरा आपां ने बड़न देवे घरां। तेरा दिमाग ठीक सै के? ऐसे लठ मारेंगे दोनों आँख, समझ में नहीं आओगी। नू क्यों लठ मारेंगे? तू भी तो उनका छोरा ही होगा, और तेरा के कुछ हिस्सा कोनी वाड़े? खा के आ रहा हूँ, नू क्यों मारेंगे? हिस्सा के ऊपर तो लठ बाजा था, वो तो भाई था जो मैं बचा लिया, नहीं पाड़ देंदा बाबू तो सिर 2 मिनट में। चल छोड़, मन्ना घणी भड़क लेवे, बुलावेंगे जब बुला लेंगे। इतने दिन कटे, इतने तो काटां। दिन कटण ने क्यों है, नौकरी नाकरी देख लेंगे, आराम तै रहांगे। बता, दिन कटण ने के अपने गोडे टिक रहे सैं। किराए का घर है, महीना जब बे हो ले है, तन्ने के बेरा। तो इब तो दे दिया महीना किराया, ठा ठू के किते तै। ठीक है, इतने तू किते नौकरी देख ले फिर। मैं कोन देखूं, तै भी देख ले। हाँ, दोनों मिलकर करेंगे जब बे घर चलेगा। वही तो। जा, वो रसोई में सामान धरा है थोड़ा बहुत, ये धर दे, वो बना ले खाण ने। ठीक है। ये बात है, आराम तै बैठ जा, कूद के पड़ा है। क्यों, हमेशा थम ए मस्ती कर सको, मैं नहीं कर सकती? कर सके, लेकिन सबके बस की बात ना होती ना। छोड़ दो इसने, लुगाई धोरे बैठी है, हर एक बार पड़न लाग रहा है। यो तो होगा रोटी पैक करने का काम। अरे मैं तेनू पढ़ तो लेण दे, आज का है यो। मैं बता दूंगी सारी खबर, के जानना है बताओ। ओ युद्ध चाल रहा था, उनका बता के चल रहा है। युद्ध में थमने जाना है, जिस दिन मरना उस दिन तो सारे मरेंगे, आप ही भी मर जाओगे गैल। सारी बात छोड़ दो, मेरे तै न्यू बताओ। करवा चौथ पे थमने के कही थी कि किते बाहर घुमा के लाऊंगा, उस दिन भी ना लेके गए, और उसके बाद तो जिक्र ही ना करया है कि मैं जिक्र करूँ आगे। हाँ। तन्ने कही थी करवा चौथ पे किते घुमा ल्याऊं। तो हाँ तो करी थी। हाँ तो हाँ ते भी भरूँ, नाटक करूँ मैं। तो फिर चलना क्या आज? घर का काम कौन करेगा? घर का काम कर तो दिया सारा, शाम का काम बचा के कर लेंगे। तो कित गली में घूम के आना है के? गली में तो ना, भिवानी ले चलो। के है उड़े? पानी तो सिखाया होगी, 20 रुपये आड़े ले दूंगा, 50 रुपये तेल हुआ होगी। चलो, घूमण फिरण की बात भी छोड़ो, मेरे तै न्यू बताओ, विक्की का कोई फोन फान आया है? कड़ै आया फोन, कोई फोन कोनी आया उसका। मेरे तो सारे सपने टूट गए, सिर्फ उसके घर छोड़ने की वजह से। तेरे सपने का उससे के लेना देना? लेना देना क्यों ना था, एक का तो देवर था मेरा, उसके ब्याह ने लेके मेरा कितने सपने थे। वो घोड़ी चढ़ेगा, भारा सा लहंगा ल्याऊंगी, खूब नाचूंगी, और फिर सबसे बड़ी बात, देवरानी आओगी, बराबर काम में हाथ बटवाओगी। मेरा तो वो ही काम रह गया जी ने। सही बताऊं, दुखी हो जाऊं बहुत। पर एक बात बताऊं, मन्ने ना लागता कि उसने ब्याह ना करया हो। ब्याह तो कर लिया, एकला रहणिया माणस कोनी वो। या बात तो सही है। फिर मैं तो बेरा ना के सपना हुआ, के देख रखा था। तो नू कह दिया खर्चा करना था, लहंगा चुन्नी ल्याऊंगी, ये ल्याऊंगी, वो ल्याऊंगी। ये कोई खर्चे होया करें? जब खर्चा ही करना हो तो मैं भी ले आऊं, कौन रोकेगा मन्ने? ये कौन दुआओगा? थम दुआओगे। मैं को दूँ ना, मैं सूट भी को दूँ ना। मेरे तै न्यू बताओ, जब मैं घर के काम में लागी रहा करूँ, वो घणा सारा प्यार उभर के आओ है, इब कित गया वो? वो प्यार मैंने बंद कर दिया करना, तन्ने दिक्कत है कोनी, फायदा भी के, तेरे गैल गैल रहूँ तो कदर ना करे, अपना अपना चुप रहा, एकले रहा, मस्त रहा। हैं, कोई और तो ना मिल गई? बता दो, बता दो, किसे ने ना बताऊं। और कोई मिला तो बैठी पावांगे, वाए बैठी पावांगे। फिर ले आओ, मेरे कोई दिक्कत कोनी, घर का काम तो करवाओगी। सही है बात तो। ले आऊं फिर। ये बात। होश उठ गया, दिन मत लिया, इब नु कह सोचा। मतलब, मैं कर सकूं इसे मजाक, थम ना कर सको, समझे? हाँ, तो मजाक भी सोच समझ के करया कर, के करना, के नहीं सतावड़ा करना। बोले, ले आऊं। ए बेटा। बस, ये मुंह बन गया। एक संभालनी औखी हो रही, दूसरी ओर ले, कौन छाती पर बड़ा? कुलदीप, उरा बेटा। हाँ भाई। हाँ बू। उन्हें 15-20 दिन हो लिया जाए ने, हैं? किते पता काढ ले उसका। पता मैं के काढ लूँ? नू के कोई नू है ना, उड़ै किते रिश्तेदारी में बैठा है। भाई, फिर भी भाई है तेरा, बेरा पाड़ दे। बेरा के पाड़ दे बाबू, जब तो हाथ पकड़ के काढ दिया तन्नै, इब के बेरा पाड़ दूं बता? अरे गुस्से गुस्से में हो जाया करे भाई, के करूँ, मेरे बस की बात थी? तो मैं तो कहूँ था, दे दा के नक्की करा के ना अपना हिस्सा, पड़्या ना हुआ एक ओड़ नै। भाई, वो तो ठाडे में दाव करे था, हिस्सा हिसाब के ते लिया करे, नू थोड़ी कोई बाबू हिस्सा दे दे, पाड़ण नै आया था वो तो। जाण मन्नै बेरा ना पाड़्या बाबू, जड़ै जड़ै मेरा संपर्क थे, उसके यार दोस्त जो जाणै थे, सब तै बात कर ली मन्नै, किसे नै कोनी बेरा कढ़ाया। तो बेटा, के इसा पताल में गया, पाँव तो धरती पे, किते न किते भेद काढ, फोन नंबर तै बेरा पाट जा, आजकल तो बतावैं हैं। नू ना बेरा पाटै बाबू, अर आपां नै कोई ना बतावै नू फोन की, ठीक है, दरखास्त देणी पड़ै पुलिस में, फिर वे बेरा पाड़ैं कड़ै बैठ्या है, दरखास्त देवांगे और नया त्योहार हो जाएगा। तो बेटा, किमे तो हल हो। किमे हल कोनी यार बाबू इन चीजां का। और तेरी माँ मेरी गेली पड़ रही थी, बोली, "छोरा मार दिया मेरा तन्नै।" मैं के करूँ यार, बता। तो मैं के करूँ बाबू, न्यू बता, मन्नै तो कही कोनी, मन्नै किते लको ना राख्या। तू तो इस तरह कह, मन्नै बेरा, तन्नै बतांदा कोनी मैं। ये कोई बात समझ में ना आ रही भाई। रोया तो किमे ना हो बाबू, आओगा जब आओगा, जब धक्के लगेंगे सारी दुनिया में, जब आओगा धक्के खा के। अरे इतना हम जा लेंगे, सुन गया? बस, बस, आड़े रोक दे। इब के कती घर के आगे तारेगा के? फिर क्या हो गया? प्यार किया तो डरना क्या? हाँ, डरना क्या, विक्की ने देख लिया ना, जी ने कलेश कर देगा। चल, इब तो मैं जाऊँ, कल मिलां हम ऑफिस में। मिलते हैं ऑफिस में। ठीक है, बाय। बाय। यो कौन था भाई? कोई ना, आ जाए ऊपर, फिर बात करांगे। हाँ, कौन था वो? कौन था? अरे, जो बाइक पे छोड़ के गया है। अच्छा, वो तो गेला काम करे है, ज्यांतै छोड़ गया, आड़े आगे सी उसका घर है। के बात है? तेरे पर रुपये कोन थे टेम्पू के? जब मैं रोज रोज टेम्पू में आण जाण लागी ना, नू तो मेरी सारी सैलरी नुए चली जागी, के खावांगे हम? 15 रुपये जाण के लागैं हैं, 15 रुपये आण के लागैं हैं, दिन के होए 30 रुपये, महीना के होए 900 रुपये, और रुपये लेवै 21,000, 20,000 मान लिए। तो क्या हो गया? आज ये तो छोड़ के गया, नू तो है कोनी अक रोज रोज छोड़ के जाऊंगा, वो मेरा ही ठेका ठा रहा है। सही है भाई, तेरे काम बढ़िया है। मेरा ही ठेका ठा रहा है, मेरा ही ठेका ठा रहा है। गली कोन देखे के? जाणते कोनी मन्नै, पागल हूँ मैं। तो चिल्लाओ क्यों हो? मन्नै कोई बड़ी गलती तो करी कोनी। बड़ी गलती कोनी करी? बाइकां पै बैठ के घूमै लोगां गैल, बड़ी गलती कोनी करी। कह दिए आज छोड़ के गया है, मन्नै देख ली तो आज छोड़ के गया, के बेरा रोज छोड़ के जाता हो। आप पागल हो रहे हो के यार, मेरे पे हाथ क्यों उठाण लाग रहे हो? तेरी मैं जान काट दूंगा, हाथ क्यों उठाण लाग रहे हो? शर्म तो आवै कोन थोड़ी ही। इसे मारी ब्याह करया था के मेरे तै? विश्वास तो आपने कोनी, मन्ने तो भतेरा है। मन्ने विश्वास है, मन्ने सब किमे तेरे ऊपर, ठीक सै, लेकिन मन्ने नू कोनी बेरा तू ये गुल खिलाओगी बाहर न जाके। कौन से गुल खिला दिए मन्ने? आज ये बात आगी के? ये बात आगी के? भीतर न हो ले, नहीं जान तै मार दूंगा। और जब मन्ने देख ली ना आज के बाद बाइक पर तो सोच लिए। चीली कढ़ाई, इसका 10 रुपये टेम्पू की देंदी आने, 15 रुपये किराया, उसमें बनी रही हीरोइन है। अरे सुने, जावै कित सै? मन्ने जाणा सै हमने बाहर, मेरा इंटरव्यू है काल का, सवेरे का, ठीक है? अरे 7 बजे की ट्रेन है, रोटी बना दे पहले तो, 5 तो बज गए। ठीक है, बनाऊँ। जल्दी बना के बांध दे, काल आऊँगा मैं शाम ने फिर। ठीक है। उठै नै सै रसोई बुआ, उठै नै चल जा। तो कपड़े तो बदल लूँ। चल बदल ले। आज किस तरह बुला लिया तन्ने? कड़े गया वो नंगड़? छोड़ दे ना, के उस नंगड़ का नाम लेके अपनी भी रात काली करण लाग रहा तू। उसका नाम लेते तो मेरे सिर में दर्द होने लाग जावे। नहीं, बात तो तेरी ठीक है, लेकिन है ना, उसने कदर कोनी तेरी यार। कदर तो है ही कोनी। और आज तो बेरा उसने मैं तेरी गेला बाइक पे देख ली थी छात पे तै। फिर क्या हो गया? कह देना प्यार करूँ उसने। हाँ, ब्याह कर राख्या, नू थोड़ी ना कही जावे। अरे यार, छोड़। क्यों, डरना क्यों है? प्यार कर रखा है अपन ने यार, कोई गुनाह थोड़ी कर दिया। वो तो आते सिर पे चढ़ गया था, कौन था वो? मखा गेला काम करे, फिर क्या हो गया, छोड़ गया तो। तो फिर के खाओगा, कह दिए इसके गेल ब्याह करूँ मैं, छोड़ छाड़ ना उसने। चलांगे किते, मनाली मनुली चलां अपन। तू क्यों इतनी टेंशन ले रहा है? छोड़ दे ना, उसके कुछ बस की ना है, चूनते ही तो मेरे रुपया का आवे इस घर में। चल ना फिर, क्या की बात है, क्यों झमेला में पड़ रही है? एक जगह लाग रहे हैं, कट्ठे जावांगे, कट्ठे आवांगे, तू भी कमावे, मैं भी कमाऊँ, किस चीज़ की कमी? चल फेरे ले लें आपां, मान मेरी बात। बात तो सही ए कहवै तू, इसके तो इब धक्के मारने ही पड़ेंगे। इसके घरक्यां नै ऊं काढ दिया। मैं न्यू सोचूं, मन्नै भी धक्के मार दिए तो कित जावैगा बेचारा, पर यो बेचारा कोनी। आज जुकर मेरे ऊपर चिल्लाया ना, मेरा बहुत छो उठ्या। अरे मार ना धक्के उसके, है वो अधेड़ उम्र का, तन्नै पसंद किस तरह आया? मेरे तो समझ में नहीं आ रही यार। ना यार, एक टाइम पे तो मन्नै भी उसते प्यार था ए, पर इब के प्यार नै चाटै। ये सही ए बात कह्या करैं, दो दिन के चोचले होवैं ये। इब एक एक दाणे नै तरसे जावैं उसके लेखे तो। वो तो मैं लाग गई थोड़ी सी, ज्यां तै हम दो टाइम की रोटी खा ल्यां ना, उसके लेखे तो बेशक भूखे बैठे रहो। नंगड़ है कती ए, न्यू भी कोनी कि कमांदा हो, किते काम करदा हो, किते न्यू दिहाड़ी पे चला जा और किमे ना तो कोई काम नहीं करता, घर नै पड़ा पड़ा, मेरे तो कोनी ठीक लागे। देख, पसंद भी क्यूकर आ गया सही में, मैं तो न्यू कहूँ यार, मेरा तो दिमाग ही खराब हो गया उसकी शक्ल देख के ना। छोड़ दे ना, तू के उसके राग गाण लाग रहा है? आड़ै मन्नै न्यू थोड़ी बुलाया था कि उसकी बुराई करे जाइए। ठीक है, तो चल, इब तू फटाफट प्लान बना ले ब्याह करण का। प्लान तो बण ए रह्या है, इसनै भजा द्यांगे। देखो, इब कल सवेरे ती आ ए लेवैगा, और तू भी सवेरे जल्दी चला जाइए उठ के। ठीक है, फिर आज की रात तो रंगीन करण दे। विक्की, तू तो बोले भी है तू यार। मैं क्यों हूँ भाई? तेरे लिए डांट ले, इसने बुलाया था मैं। खड़ा हो ले, अड़ै ना आगे। हैं? के बण रहा तू अपने आप में? अरे तू इसने बुलाया था, इसने डांट ना तू। हैं? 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 पागल हो गया मैं? हैं? अरे जम्मा ही शर्म खो दी मेरी। मैं अपनी, अरे तेरे, मेरे ते तो बुलाया था भाई इसने, डांट। तेरे ते बुलाया था, तन्नै न्यू कोनी बेरा भाई इसका ब्याह हो रहा है, कोनी बेरा के? तो बेरा था, अगली डांट ना तू। तो बेरा है तो फिर तन्नै बेरा था तो तन्नै जरूरी था के आणा उरै? हैं? शर्म तो आवै कोनी तन्नै थोड़ी बहुत? मन्नै क्यों शर्म आ गई? या के कम सै? जम्मा ही शर्म कोनी आई, हैं? मेरा दोस्त सै, कंपनी में काम करे सै मेरे गैल। न्यू कह प्यार करूं मैं तेरे ते। हैं? हाँ। तेरी शक्ल देखिए, देखिए तेरी शक्ल, प्यार करण की शक्ल सै तेरी? प्यार करूं सूं तेरे ते। अरे कोई मेरा इंटरव्यू इंटरव्यू कोनी था, जाण करके गया था मैं। मन्नै बेरा था जाते तू बुलावैगी तेरे खसम नै। बणा राखे। अर सही कह्या करता मेरा बाबू अर भाई, कोनी डटै आजकल ये लव मैरिज आली। पर ना, मैं पागल था। ना बाबू प्यार करूं मैं उसतै, ना बाबू प्यार करूं मैं उसतै। अर हरामखोर गैल इसी तिसी मराण लाग रही उरै। खड़ा हो जाओ ना तो, चले आ जा, नहीं साला जान तै मार दूंगा। ताया है। बस एक बार तो सोच लेती, मैंने सारा घर बार छोड़ दिया मेरा, मेरे माँ बाप छोड़ दिए, मेरा भाई छोड़ दिया, मेरी भाभी छोड़ दी मैंने भगवान बरगी, हैं? बहुत आड़ ठा लिए मेरे ऊपर, कितने एक दिन बर्दाश्त करूं तेरी? तेरे तो बस की कमाणा है कोनी, मैं ही खवाए जाऊंगी के तन्नै? और मैं भी इससे गेल ब्याह करूंगी, मन्नै ना रहणा तेरी गेला। इब्बे भी जबान लड़ावै है, करेगी ब्याह या, तेरा परथा करा दूंगा मैं, समझ गई ना? तो मन्नै ना रहणा तेरी गेला। ना, उसके गैल रहोगी के? हाँ, उसकी गेल। तो फिर क्यों ब्याह करा था मेरे गैल? क्यों मेरे घर के छुड़वाए मेरे पे? मेरे ते गलती होगी तेरे ते ब्याह करके। मेरे ते गलती होगी। पहला के तन्नै बताई थी, अक ब्याह करूंगी तो तेरे घर के भजा देंगे घर ते। अच्छा, इब ये बात कर दी शुरू है। पहले तो न्यू बोली ना, घर में तो मैं रहूं कोनी, मन्नै तो रहणा बाहर है। तो बाहर कुछ खाण नै भी चाहिए होगा। अक मेरी कमाई ए खाओगा तू सारी जिंदगी घर में पड़ के? कितने साल हो गए? हो गए के 5-10 साल? 2 महीने कोनी होए पूरे, उसमें तन्नै पसीने ल्या दिए मेरे। पसीने तो मेरे आ रहे कमा कमा के, तेरे कौन से पसीने आ गए? अरे तो मेरा थोपड़ा फूक देती, मेरा मुंह फूक देती कि कमा ले जाके, मन्नै नौकरी कोनी मिल रही तो कोई बात कोनी, मिल जाती नौकरी तो और 1 महीना बाद मिल जाती। यो किसने सिखाया कि दूसरा खसम बना ले जाके? तो खड़ी हो जा, मेरे आंखां आगे लिकड़ जा, नहीं जान तै मार दूंगा, बता दी तेरे ते। लिकड़ूं मैं कोनी, लिकड़ना तो तन्नै पड़ेगा, किराया मैं देऊं आड़े का, तू ना देता। इस घर में ना एक एक सामान मेरे रुपया का आ रहा है, तेरा एक भी रुपया ना लाग रहा है इस घर में, समझ गया? अच्छा, इब तू पैसा आली होगी है, और जब मेरे रुपया शॉपिंग करया करती, जब कोनी कही तन्नै कदे भी कि तेरे रुपया आया सब किमे? जा लिए वे दिन, ब्याह ते पहला तो सब बात मारया करे। सही कही है किसे बुड्ढा ने, बोला जब छोरा कमावै ना तो घर के खातर कमाया करे, और जब छोरी कमावै ना तो खुद खातर कमाया करे। तेरे घर के भी उड़ै होंगे, जाके बड़ जा अपने घर के भीतर में, मन्नै ना रहणा तेरी गेला। मेरे गैल ना माथा ना मारै, समझ गई ना, तेरे ते हजार बार कह ली है। लिकड़ जा उरे ते, मन्नै भी तेरी शकल ना देखनी। क्यों काढ देगी? कौन है तै काढण आली? लिकड़ जा अड़े ते। के तो चुपचाप अपना सामान ठा के आड़े ते चला जा, नहीं इसी एफआईआर दर्ज करवाऊंगी, सारी जिंदगी भुगतेगा तू। अच्छा। लिकड़ आड़े ते चल। देख। आड़े कुछ देख ना भूल रहा। अर ले पकड़, दो जोड़ी कपड़े लिया था और ये भी मन्ने दवाए थे। आगे मेरे ते अपनी शकल दिखाण की जरूरत ना, चला जा आड़े ते। के करूँ इसका मैं, ये दे ससुरा ने। सही कहा करता मेरा बाबू, ना करे ब्याह, ना करे, पर ना, मैं प्यार में बड़ रहा था। रोओगी एक दिन, देखिए खून के आंसू, मरेगी किते, इसी तिसी कराओगी अपनी। अरे इस फोन में लागे रहेगा के? मेरी भी सुन ले। हाँ, हाँ, पाणी भर दे, कोई दिक्कत कोनी। खा लिए भाई इन फोनां ने। हाँ, कोई दिक्कत कोनी, सही है। ठीक है। बाबू को जरूरी फोन था, मैं कौन सा बता रोज लग गया हूँ। देखे जब फोन आया रहे तेरा यार, हमें ले कोनी आओ इतने फोन। बता के करा। गेहूं बुआ दी के, सरसम बुआ दी सारी? सरसम तो बुआ दी, गेहूं रह रहे हैं, एक आध दिन में ठाली हो जाएगा वो। फिर बो देगा रणबीर तक ही मना। भाई, यो कितना है? इसा मुंह क्या कर रहा है? खड़ा हो ले रहा है। भाई आ गया? भाई आ गया, बाहर तो तन लेके आया, धक्के खा के। अरे इतने दिन में तो घर में बड़ा बूझ ले। रो क्यों हो भाई? मतलब, रोते ही रहो, अरे बात तो बता। के बात होगी? भाई। हैं? बाबू, तम कह्या करते हो, बात सच लिकड़ गई बाबू। भाई। तो किम बताओ भी गा? भाई, मंजा का ब्याह कर लिया था उसके गैल, अर वा किसी और गैल ब्याह करने की तैयारी करन लग। अरे बेटा, तन्ने बार बार मैं नोए तो कहूँ था मैं, हैं? भाई, तेरे तो कही थी कि मैं कोनी इन लव मैरिज। बस रोवो ना बेटा। हाँ भाई, जब तेरा बाबू और भाई समझावैं थे, जब तो तू समझा कोनी, अर इब क्यों रोवै सै तू? हाँ देवर, सारां ने समझाई थी तेरे तै, ये लव मैरिज कामयाब कोनी होया करे, पर तेरे समझ में ना आई, मिल गया धोखा। बड़े बूढ़े घर में हो भाई, उन्हें सारा बेरा हो है। एक तो सोची पागल है तो, तो मानना ही कोनी किसी की यार। हमने भूंडा लगे के? हैं? इतना तो खुआ प्या बड़ा करया, पढ़ा लिखा, क्यों करया इतना खर्चा? तेरे ती बाहर काढना हाथ गया था के? लेकिन तन्ने देख लिया होगा नतीजा क्या हुआ। तुम्हारी मान ला दो, कमी को नहीं हुआ भाई। कोई बात नहीं, जो बननी थी वो बन गई, इब टेंशन लेने की जरूरत कोनी है। शुक्र सै भगवान का, आधा हिस्सा कोनी दिया तेरे ताई, ना तो वो सारा सब किम खा जांदी तेरा, हैं? मन्ने कोनी बेरा था बाबू, ऐसा कुछ होगा। कोई ना, रो ना, भड़का ही लड़कन ला रहा। के बात होगी? देश में छोरी सांभळ रही है, बावला। ना जोड़ा। हाँ। तो बाहर के हैं के? बाबू, माफ कर दी, मैंने गलती हो गई। मेरा बेटा, मैं तो रोजे माफ करया करता तन्ने, तन्ने बाबू की सुनी तो कोनी। कोई बात ना, कर दिया माफ, रो ना पागल। ठीक सै। कर दिया माफी, कोई जरूरत कोनी। कई दिन में आया छोरा, रोटी राटी बना दे, सेट दे। कपड़े बदल ले, चल नहा ले। हाँ, जा। वीडियो देखने वाले सभी दर्शकों को डीसी हरियाणी फिल्म की तरफ से राम राम। राम। वीडियो आपने देख ली, और इब तो सब समझदार हैं, समझ भी गए होगे कि वीडियो कहना के चाहो है, क्योंकि जो घर का ही कोन मानना है और जो छोरी की बातां में आके ना सबके खिलाफ खड़ा हो जाए है, बाद में उसके हालात जो है ना, वो उसने बेरा है। कई बार ऐसा नहीं है कि लड़के के साथ ऐसा हो, कई बार लड़की के साथ भी ऐसा होता है कि लड़के की बातां में घर छोड़ के चली जा, बाद में वो लड़का उन्हें यूज़ करके छोड़ दे है, फिर लड़की की भी दुर्गति हो है, जिस तरह लड़के की दुर्गति हुई है। तो कहना मतलब है, किसी के साथ भी हो सका है, लड़की भी खराब हो सका है, लड़का भी खराब हो सका है, लेकिन इस चक्कर में ना पड़ना है। माँ बाप पैसा लावें, खर्चा लावें इस चीज़ के लिए कि बालक आगे बढ़ के नाम रोशन करें, इसलिए नहीं कि पढ़ लिख के 20-25 साल के और अपना फुर। तो भाई, कहना मतलब यो है कि मैं गलत सलत लग गया हो तो माफ़ करियो, हमने अपनी तरफ से कोशिश यही करी कि कुछ अच्छा मैसेज आवे। और शेयर सब्सक्राइब कर दियो चैनल ने। और लाइक करया करो भाई। जय हरियाणा, जय हरियाणा।